जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं आ हँव अपन बहिनी घर। काबर हंसत? मोर नया वीडियो में आप मन के स्वागत हे। अउ मोर पति देव एदे आते साथ खाए बर बैठ गे हे, मछली सब्जी झेलत हे दे। एदे मछली सब्जी झेलत हे। अउ बेटा घलो खा रहिस, ओदे संतरा खावत हे खट्टा खट्टा ला। बाबू, कहाँ जात हस? हैं? दादा पास जात हस, जा। ये मोर दीदी के सासू माँ। वाह रे। करबे का रे? चिची जाबे? त कैसे बार बार पर पर करत हस? देख, करे वाले तो नहीं है। कैसे खाता हस रे बेटा? खट्टा हे लल्ला, खट्टा हे रानी, खट्टा हे। ए नानी। संतरा ल खावत खट्टा खट्टा ला। वो खा डरथे वो खट्टा ला, मिर्ची उर्ची सब ला खा देथे। त वो फ्रिज ला खोलबे ना, भांटा उटा रखाए रही, तेला निकाल के खा देथे, चाप देथे। सेमी उमी रही, सेमी ल धर के भाग जाथे, नहीं देवय, बतावत कि देख। हाँ, दई, अकरहा खाथे दादा, चरचर ले खट्टा हे। चटनी खाथे, सबो ल खाथे रे लइका ह, मीठा चीज ला नहीं खाए जादा, चटपटा वाले खाथे। आ। कैसे लगा? खावत हो, देख, खा डरिस हो। भात लाओ जी। दे देना। नहीं लों किथे। आ दादा, कैसे खात बाबू हा? भाजी। हैं? भाजी नो हे, पेड़ ला भाजी कहाथे। भाजी नो हे बेटा। चल दिसू। हाँ। त पापा घलो जाही का? बाइक में जाही। हाय। कौन कौन गिस? वो बाकी मन नहीं गे का? का सब्जी खात हस जी? का सब्जी खात हस जी? नो हे, झूठ मत बोले कर। त संगवारी हो, आप मन बने रहो ब्लॉग में, मिलत हूँ आप मन से थोड़ा देर बाद। त संगवारी, हमन खाना वाना खा रहे हैं। दे मोर बेटा खाना खाथे, मतलब मोर दीदी के बेटा हरे ह। एती देख ना रे। ए हर्षु हरे। ए दे मोर बहिनी हरे हा। ये है मेरी बहिनी। टीवी देखत देखत खावत हे संगवारी हो, टीवी चलत। उड़ाई घलो। वो कहाँ चिपके है वो? चिपक तो गए रे हरामी। एक कलर चिपका मीच ला। गोरन। त संगवारी, अब हमन ह बर्तन मांजे बर जात हन। बर्तन रखाए हे, सब झन खाना खाए हे, ठीक है। बर्तन मन ह, ओला हमन नल में मांजे बर जात हन। दीदी सन महू जात हन। वीती ना मोला एक झन चाची घर लेगही बिठाए बर, तेकरे घर जाहूँ। शाम तक घर जाबो कि कहात हन संगवारी। अब देखो का कहात हे मोर पति देव ह तेला। चलो संगवारी हो, फिर अगला वीडियो मिलथन। तब तक के लिए आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।